أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قال رسول الله صلى الله تعالى عليه وسلم. تمام دیکھنے اور سننے والے بھائی کو میرے طرف سے خوش آمدید. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. دوستو کیسے ہو؟ ٹھیک ہو؟ میں بھی اللہ تبارک و تعالی کے شکر سے ٹھیک ہوں. دوستو مجھے امید ہے کہ آپ تمام حضرات بالکل صحیح ہوں گے. اور جیسے میں آج ایک اتنا زبردست اور مجرب عمل لے کر کے آپ تمام حضرات کے سامنے آپ کی خدمت میں حاضر ہوا ہوں کہ اس عمل کو ہر آدمی کر سکتا ہے، لیکن یاد رہے کہ عورتیں اس عمل سے دور رہیں تو بہتر ہے. کیونکہ پرسوں کے ڈیٹ میں جو ہے اس عمل کے متعلق جو ہے ایک ساتھی آئے تھے ہمارے پاس. حالانکہ 22 دن گزار کر کے وہ آئے تھے. وہ سہرسہ ضلع کے رہنے والے ہیں. حالانکہ اس عمل میں جو ہے کوئی گروپ نہیں بنایا گیا تھا. حالانکہ ایسا ہی میں اپنے چینل پر جو ہے اس عمل کو جو ہے اپلوڈ میں نے کیا تھا. حالانکہ یہ عمل جو ہے اتنا لاجواب اور طاقتور عمل ہے اور شروع مجمل کا یہ عمل ہے، لیکن بہت لاجواب عمل ہے. اور اس عمل میں جو ہے شروع مجمل کو پوری شروع کو جو ہے پڑھنا ہے. حالانکہ لوہے حمزات بھی ہم سے لیے تھے، لیکن اثرات ان کی جب ان کے اوپر ظاہر ہونے لگی، 3 اشخاص حاضر ہونے لگے تو وہ شخص جو ہے ڈرنے لگے. ان کا نام ہے سیف بھائی، ان کا نام ہے محمد سیف، سہرسہ ضلع کے رہنے والے ہیں. لیکن وہ ہم سے جب کنٹیکٹ کیے، واٹس ایپ پہ رابطہ کیے، تو انہوں نے کہا کہ میں شروع مجمل شریف کا جو ہے میں عمل کرنا چاہتا ہوں. حالانکہ اس میں زیادہ تعداد میں پڑھائی بھی نہیں ہے. اور میں جب اپنے چینل پر اس عمل کو ڈالا تو انہوں نے ہم سے رابطہ کیا واٹس ایپ کے ذریعے. ہم نے ان کو سمجھایا اور لوہے حمزات بھی دیا اور سب کچھ بتایا کہ بس اس کو جو بھی چاہے عمل کر سکتا ہے، دیکھ کر کے بھی پڑھ سکتا ہے. اگر زبانی یاد نہیں ہے، اندازے یاد نہیں ہے، تو اس کو دیکھ کر کے بھی پڑھ سکتا ہے. لیکن جو ہے ان کو جو ہے اندازے یاد تھا، تو ہم نے سب کچھ بتایا. وہ ساتھی آئے تھے، کہہ رہے تھے کہ جب 22 دن سے پہلے یعنی 18 دن گزرنے لگا تو 3 اشخاص بالکل جو ہے 3 جنات جو ہے بالکل جو ہے ہمارے پاس حاضر ہونے لگے. بالکل سفید کپڑوں میں حاضر ہونے لگے. بڑے بڑے سر کے اوپر جو ہے مریٹھا باندھ کر کے آنے لگے. ہم کو جو ہے بالکل ڈر لگنے لگا. ہم نے کہا سیف بھائی آپ بالکل عمل کو خراب کر دیں، آپ کو عمل توڑنا نہیں چاہیے. یہ اللہ کا بہت بڑا شکر ہے کہ آپ کے پاس لوہے حمزات ہے. اگرچہ آپ لوہے حمزات لے کر کے اس عمل کو نہیں کیے رہتے، یعنی کہ لوہے حمزات لے کر کے اگر لوہے حمزات اگر آپ نہیں لیے رہتے، اگر اسی طرح اس عمل کو کرتے، تو اگر جس طرح توڑے ہیں تو سمجھ لو آپ کو خطروں سے خالی نہیں ہوتے آپ. تو میں بتانا چاہتا ہوں جو بھی حضرات عمل کرنا چاہتے ہیں، جو بھی عمل کرے، جس عمل میں بتایا جاتا ہے کہ اس عمل میں لوہے حمزات کی بہت سخت ضرورت ہے، تو اس میں ہر حال میں جو ہے لوہے حمزات کی ضرورت ہے. تو جو بھی ساتھی عمل کرے تو بغیر لوہے حمزات کو عمل نہ کرے. پھر میں اسی عمل کو آپ تمام حضرات کے سامنے پیش کر رہا ہوں. جو بھی حضرات عمل کریں تو بالکل نڈر بن کر کے کریں. اور اس میں گارنٹی میں دیتا ہوں اس عمل میں کہ بالکل پوری پابندی کے ساتھ جو ہے اس عمل کو کریں. 5 وقت کی نماز پڑھیں تکبیر اولیٰ کے ساتھ.
और अपने जबान से झूठ, बदगोई, गीबत, चुगली यानी गलत बात जो है अपने जबान से न निकाले। इतना मुजरिम और लाजवाब अमल है और इतना ताकतवर अमल है कि इस अमल को अगर सही तरीका से उस्ताद की निगरानी में और उस्ताद की इजाजत से लोहे हमजाद लेकर के किया जाए तो ये अमल कभी खता नहीं कर सकती है। मेरा गारंटी है और चैलेंज के साथ मैं कह रहा हूँ। तो फिर मैं इस अमल को आपके सामने पेश कर रहा हूँ। इसमें गैबी मदद भी मिलती है। जैसे बिस्तरा पर सोते हैं तो तकिया के नीचे जो है कुछ माल दौलत जो है अल्लाह तबारक व तआला जो है उनके जरिए, अपने फरिश्तों के जरिए जो है देता है। लेकिन हमारी चाहत जो होती है बिल्कुल बुराई को छोड़ देना, बिल्कुल अल्लाह की तरफ रुजू हो जाना, अल्लाह को राजी कर लेना, ये जरूरी है। अमल क्या होती है? अमल तो यही होती है कि हम सीधा रास्ता को पकड़ लें। तो उसी तरह से दोस्तों लंबा वीडियो हो जाएगा। आज मैं ये अमल जो लेकर के आया हूँ फिर दोबारा शुरू मुजम्मिल का बहुत जबरदस्त अमल है। इस अमल को लाजमी करें और बिल्कुल इस अमल को इस तरह करें, मैं बता देता हूँ। बिल्कुल अमल करने से पहले आप जो है एक इलाहिदा रूम का इंतखाब कर लें। बिल्कुल जिस रूम में आप अमल करें उस रूम में आपके सिवा कोई न आए और कोई न जाए, और बिल्कुल जो है इस अमल में सफेद लिबास रखें, हो सके तो एहराम बांधे। दोस्तों ये अमल 40 दिन का है, लेकिन इस अमल में शुरू मुजम्मिल शरीफ को जो है 41 मरतबा रोजाना देख करके भी पढ़ सकते हैं और अंदाजे याद है तो अंदाजे भी पढ़ सकते हैं, कोई दिक्कत नहीं है। लेकिन उससे पहले मैं बताना चाहता हूँ कि इस अमल को करने के लिए बिल्कुल हिम्मत और ताकत और निडर बन करके करना है। अमल इस तरह करना है, सबसे पहले आप जो है पूर्णमासी की रात, चाहे आप जुम्मा के किसी भी जुम्मा के दिन से जुम्मा के दिन गुजार करके शनिवार की रात यानी कि जुम्मा के दिन गुजार देंगे और मगरिब बाद से जो है शनिवार की रात हो जाती है। तो आप जो है समझ लो जुम्मा के दिन गुजार करके शनिवार की यानी मगरिब बाद से जो है शनिवार की रात हो जाती है। तो उस रात तन्हाई में जो है इस अमल को करें। बिल्कुल 10 बजे रात से शुरू करें, बिल्कुल घरों के अंदर शोर व गुल नहीं होनी चाहिए। उसके बाद जो है दोस्तों आप जो है बखूर सिर्फ अगरबत्ती जलाएं। इस अमल में कोई दिक्कत नहीं है, सिर्फ अगरबत्ती जलाएं। बहुत जबरदस्त अमल है, बहुत लाजवाब अमल है। दोस्तों इस अमल को जो हजरात कर लेंगे समझ लो कि पूरी दुनिया उनकी मुट्ठी में है, इतना ताकतवर अमल है। और ये 3 अशखास इसमें हाजिर होंगे और इस अमल में डर भी है, खौफ भी है और बहुत सख्त निजात भी है। लेकिन ध्यान रहे कि इस अमल में लोहे हमजाद का होना पास में बहुत जरूरी है। और इस अमल में गोश्त, मछली, अंडा, दही, दूध, प्याज, लहसुन, मूली, अदरक यानी हर बदबूदार चीजों से आप हजरात परहेज करें बिल्कुल। तो दोस्तों अमल इस तरह करें कि आप इलाहिदा रूम में बिल्कुल राजदारी के साथ, इत्मीनान के साथ, सुकून के साथ बिल्कुल इस अमल को करें। देख करके भी पढ़ सकते हैं, अगर अंदाजे याद है तो अंदाजे भी पढ़ सकते हैं। तो बिल्कुल तन्हाई रात में 10 बजे एक ही टाइम पर और एक ही जगह होना चाहिए। सबसे पहले आप अपने रूम में 2 रकात नमाज सलातुल हाजत पढ़ें। उसके बाद जो है आप रो रो करके अल्लाह से दुआएं मांगे। उसके बाद जो है आप बखूर तेज खुशबू वाला अगरबत्ती जला लें। उसके बाद जो है जो भी पसंदीदा में आपको खुशबू जिस्म पर लगानी हो वह खुशबू को हदिया करके खरीद लें और खरीद करके जो है दिन और रात आप उस खुशबू को लगाते रहें, बराबर आप इस्तेमाल करते रहें। उसके बाद जो है आप बिल्कुल जब नमाज पढ़ लेते हैं 2 रकात नमाज, तो आप बखूर अगरबत्ती जला लें। उसके बाद जो है आप अपना जिस्मानी हिसार कर लें पुख्ता, बिल्कुल जो भी तरीका आप जानते हैं। उसके बाद जो है आप शुरू और आखिर में जो है 21 मरतबा दरूद शरीफ पढ़ लें और दरमियान में शुरू मुजम्मिल शरीफ को बिल्कुल अच्छे तरीका से 41 मरतबा
लगातार इसको 40 दिन पढ़ें। ये गारंटेड अमल है और चैलेंज के साथ कहता हूँ कि 15 दिन जब गुजरेगा तो बिल्कुल इसके असरात जो है जाहिर होने लगे। तो दोस्तों, मुझे उम्मीद है कि आप तमाम हजरात को बिल्कुल हमारी बात समझ में आ गई होगी। फिर भी आपको अमल के मुतालिक कोई ऐसी बात समझ में नहीं आ रही है तो आप हजरात हमारे व्हाट्सएप नंबर पर राब्ता करें, आपको अच्छे तरीका से रहनुमाई की जाएगी। तो दोस्तों, आज की वीडियो बस यहीं तक, फिर कल मिलूंगा। खुदा हाफिज। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।